एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। 2022-23 आह्ले माली ब'रे दी चौथी तिमाही च भारत दा सकल घरेलू उत्पाद मेद कोला मता 7.2% दर्ज कीता गेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे एह् आंकड़े कुल संसारी चुनौतियें दे बावजूद बी भारती अर्थबवस्था दी मजबूती ते लचीलेपन गी दर्शांदे न। केंद्र सरकार नै जम्मू कश्मीर च सब्भनें लेई मकान उपलब्ध करोआने लेई प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना तैह्त 1,99,000 बाद्धू मकानें दे निर्माण दी मंजूरी देई दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र दे इस फैसले कन्नै जम्मू कश्मीर दे लक्खां बद्धे लोकें दे अपने मकान दे सुखने गी मूर्त रूप हासल होग ते ग्रामीण जम्मू कश्मीर दा तेजिया कन्नै विकास यकीनी बनोग। सांबा सैक्टर च बीएसएफ नै अज्ज बडलै इक घुसपैठिए गी मारी मुकाया ऐ ते जम्मू कश्मीर सरकारै जीवन प्रमाण पत्र आनलाइन उपलब्ध करोआने ते सब्भनें योग्य सेवाएं गी 15 जून तोड़ी ऑटो अपील आह्ली बवस्था तैह्त आह्नने पर जोर दित्ता ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। आंकड़े सरबंधी मंत्रालय दे अनुमान मुजब 2022-23 आह्ले माली ब'रे दौरान भारत दा सकल घरेलू उत्पाद 7.2% दी दर कन्नै बधने मठोने दी मेद ऐ। एह् आंकड़े सरकार दे अनुमान 7% थमां 20 बुनियादी अंक बद्ध ऐ। जीडीपी दे प्रदर्शन च एह् बाद्दा पिछली तिमाही दौरान सेवा, निर्यात ते राई-बाई खेतर च होई दी तरक्की कारण होआ ऐ। पिछली तिमाही दौरान अनुमानित 5.1 दे मुकाबले जीडीपी च 6.1 दी दर कन्नै बाद्दा होआ ऐ। माली ब'रे 2022-23 दौरान अर्थव्यवस्था च 13.1% दी दर कन्नै प्रगति दर्ज कीती गेई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 2022-23 दौरान जीडीपी दी प्रगति पर संदोख प्रगट कीता ऐ। इक ट्वीट च मोदी होरें आखेआ जे 2022-23 दौरान जीडीपी च बाद्दे सरबंधी आंकड़ें कन्नै कुल संसारी चुनौतियें दे बावजूद भारत दी अर्थव्यवस्था च मजूद लचीलेपन बारै पता लगदा ऐ। केंद्री ग्रामीण विकास मंत्रालय नै 2023-24 आह्ले माली ब'रे दौरान जम्मू कश्मीर च प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना दे तैह्त बाकी रौंह्दे घरें मकानें दे लक्ष्य गी पूरा करने लेई 1,99,550 होर मकान बनाने दी मंजूरी दित्ती ऐ। इस नमें लक्ष्य तैह्त मकान बनाने गितै मंजूरी ग्रामीण विकास मैह्कमे आसेआ 30 जून 2023 तगर देई दित्ती जाग, जेह्दे बाद एह्दे पर कम्म शुरू होई सकोग। जम्मू कश्मीर लेई इनें बड्डे पैमाने पर मती तरजीह आह्ले इस फ्लैगशिप कार्यक्रम तैह्त एह् मंजूरी भारत दे सब्भनें केंद्र शासित प्रदेशें चा मती ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च लक्खां बद्धे ग्रामीण लोकें दे अपने सिरै पर छत्त दे सुखने गी पूरा करने लेई प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना तैह्त बाद्धू मकान बनाने गितै जम्मू कश्मीर गी तरजीह देने ते लगभग 2 लक्ख मकानें दी मंजूरी पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते ग्रामीण विकास मंत्री गिरिराज सिंह हुंदा आभार प्रगट कीता ऐ। इक ट्वीट च एलजी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च इस योजना तैह्त बाद्धू मकानें लेई रकमां अलाट करना सब्भनें लेई अपने मकान दे लक्ष्य गी हासल करने दी भेठा इक महत्वपूर्ण गैं साबत होग। एलजी होरें अग्गें आखेआ जे जम्मू कश्मीर सरकार समाज दे गरीब, कमजोर ते दबोए लतड़ोए दे तबकें दी भलाई बेहतरी लेई कीते गेदे वायदें गी पूरा करने ते गरीब लोकें दे अपने मकान दे सुखने गी पूरा करी दस्सने लेई पूरी चाल्ली वचनबद्ध ऐ। उनें आखेआ जे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना तैह्त इनें मंजूरियें कन्नै ग्रामीण जम्मू कश्मीर दे विकास बाद्दे दी रफ्तार होर तेज होग। इस पूरी स्कीम तैह्त कुल 3,85,000 मकान बनाने दी मंजूरी दित्ती गेदी ऐ, जिंदे चा 1,98,000 एसईसीसी ते आवास प्लस श्रेणी दे न, जिंदे चा 1,34,000 दा कम्म मुकम्मल होई चुके दा ऐ। जम्मू कश्मीर राज्य कमेटी दिएं चेयरपर्सन सफीना बेग होर हज कमेटी दे होरनें मैंबरें कन्नै कल राजभवन श्रीनगर च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गी मिलियां। इस मौके कश्मीर दे डिवीजनल कमिशनर होरें एलजी होरें गी औंदी हज यात्रा लेई कीती जा'रदियें लोड़चदियें सब्भनें त्यारियें दे बारे च तफसीली जानकारी दित्ती। ध्यानजोग ऐ जे इस ब'रे दी हज यात्रा लेई श्रीनगर अंतर्राश्ट्री हवाई अड्डे परा श्रद्धालुएं दा पैह्ला जत्था 7 जून गी रवाना होग। एह्दे अलावा मंदरें ते होरनें धार्मिक स्थानें सरबंधी प्रबंधक कमेटी त्राल ते नवदल तीर्थ कमेटी दे मैंबरें दा इक प्रतिनिधिमंडल बी कल एलजी होरें गी मिलेआ। डाक्टर रमेश भट्ट हुंदी अगुवाई च इस शिष्टमंडल ने नवदल तीर्थ स्थान दे रख-रखाव ते एह्दे च नमें सिरेआ जान भरने सरबंधी मुद्दें गी एलजी हुंदे सामने रक्खेआ। एलजी होरें उंदियें मंगें गी धरोइयै सुनेआ ते यकीन दोआया जे उंदियें सब्भनें जायज मंगें गी पैह्ल दी बिनाह उप्पर पूरा करने लेई लोड़चदे हीले कीते जाङन। जम्मू कश्मीर च सार्वजनिक सेहत सरिस्ते गी तगड़ा बनाने लेई पुट्टी गेदी इक महत्वपूर्ण गैंह तैहत मैडिकल साइंस सरबंधी मतेयानें आह्ले राश्ट्रीय बोर्ड, एनबीईएमएस, पासेआ जम्मू कश्मीर दे सार्वजनिक संस्थानें लेई डीएनबी तैहत 12 होर सीटां मंजूर कीतियां गेइयां न। एह् सीटां पैह्ले थमां दित्ती गेदी 270 डीएनबी सीटें थमां बाद्धू होङन। सेहत ते मैडिकल शिक्षा विभाग दे सचिव भूपेंद्र कुमार होरें इस उपलब्धि लेई समूलचे सेहत ते मैडिकल शिक्षा मैह्कमे गी मबारकबाद दित्ती ऐ। उनें इस गल्ला पर खुशी जाहर कीती ऐ जे जिला अस्पताल पुंछ ते जिला अस्पताल रियासी जनेह् दूर दरेडे इलाकें च सेहत संस्थानें च पोस्ट ग्रेजुएट कोर्स शुरू कीते गेदे न। ध्यानजोग ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च सरकारी मैडिकल कालेज दा भार घट्ट करने ते माहिर डाक्टरें दी कमी आह्ली समस्या कन्नै निब्बड़ने दे मकसद कन्नै जिला अस्पतालें ते नमें मैडिकल कालजें सनें पराने गौरमेंट मैडिकल कालजें ते स्किम्स च डीएनबी कोर्स शुरू कीते गे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। सांबा जिले च पाकिस्तान कन्नै लगदे अंतर्राश्ट्री बन्ने पर अज्ज बीएसएफ ने इक घुसपैठिए गी मारी मुकाया ऐ। समाचार एजेंसी मुजब, उत्थै तैनात बीएसएफ दे जवानें इक आदमी दी शुबे आह्ली नकलो हरकत दिक्खी, जेह्ड़ा सांबा सैक्टर च बन्ना पार करियै भारती इलाके च आई बड़े दा हा। एह् घटना अज्ज बड्डलै बड़ी सवेले दी ऐ। बीएसएफ दे जवानें उसी रोकने लेई पैह्ले ललकारेआ ते खबरदार कीता, पर ओह् नेईं रुकेआ ते बन्ने पर तारबंदी आह्ली बक्खी अगड़ा बधदा रेहा। एह्दे पर बीएसएफ दे जवानें गोली चलाइयै उसी ढेर करी दित्ता। खीरी जानकारी थ्होने तोड़ी घुसपैठिए दी पंछान नेहा होई दी ते होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा करदा हा। भारत ते चीन बश्कार बन्ने सरबंधी मामलें बारै सलाह सूत्र ते सैह्योग समन्वय लेई कार्यतंत्र दी 27मीं बैठक कल नमीं दिल्ली च लग्गी। विदेश मंत्रालय च पूर्वी एशिया लेई संयुक्त सचिव होरें भारती शिष्टमंडल दी अगुवाई कीती। दौनें पक्खें भारत चीन बश्कार बन्ने ते पच्छमी खेतर च असल कब्जा रेखा दे कन्नै लगदे इलाके दी स्थिति दी समीक्षा कीती ते खुल्ले तरीके कन्नै असल कब्जा रेखा दे होरनें इलाकें थमां फौजें गी पिच्छे हटाने बारै प्रस्तावें पर तफसीली चर्चा कीती। इनें इलाकें च रमानदारी ते सामान्य हालात दी ब्हाली कन्नै दौनें मुल्खें बश्कार दपक्खी सरबंधें गी सामान्य बनाने च बी बड़ी मदाद थ्होग। इस मकसद गी हासल करने लेई मौजूदा दपक्खी समझौते ते प्रोटोकाल दे मताबक तौले गै वरिष्ठ कमांडरें दी बैठक अगले दौर च लोआने बारै बी सैह्मति जताई गेई ऐ। रक्षा मंत्रालय ने भारती ब्हाई फौज दे ज्हाजें च लद्दाख दे बसनीकें लेई ब्हाई यात्रा दी सुविधा परतियै शुरू करने दे लद्दाख प्रशासन दे प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। उपराज्यपाल ब्रिगेडियर बी डी मिश्रा होरें इक ट्वीट च दस्सेआ जे लद्दाखी बसनीकें गी ब्हाई फौज दे ज्हाजें च सफर करने दी गुजारिश गी भारत सरकार नै मंजूर करी लैता ऐ। उनें लद्दाख दे लोकें दी तरफा रक्षा मंत्रालय दा आभार प्रगट करदे होई आखेआ ऐ जे लद्दाख केंद्र शासित प्रदेश दे लोकें गी इस सुविधा दी बड़ी मती लोड़ ही। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जीवन प्रमाण पत्र जारी करने दी प्रक्रिया गी ऑनलाइन बनाने ते 15 जून तगर होरनें सब्भनें जरूरी सेवाएं गी अपने आप अपील सरबंधी ऑटो अपील प्रणाली दे दायरे हेठ आह्नने पर जोर पाया ऐ। डाक्टर मेहता होरें एह् गल्ल जम्मू कश्मीर दे सब्भनें म्युनिसिपल निकायें सनै जम्मू ते श्रीनगर आह्ले म्युनिसिपल कारपोरेशनें च आर्किटेक्ट ते ड्राफ्टमैन पासेआ लसैंस लेई आवेदन कन्नै सरबंधत घरें मकानें ते शैह्री विकास विभाग दिएं नमीं ऑनलाइन सेवाएं गी शुरू करोआंदे मौके आखी। मुक्ख सचिव होरें IT मैह्कमे ते एनआईसी पासेआ इनें सेवाएं गी विकसित करने लेई कीते गेदे जतनें दी बड़ी मती सराह्ना कीती। उनें आखेआ जे डिजिटल जम्मू कश्मीर गी बढ़ावा देने च मैह्कमे दी कार्रवाई बड़ी बधिया रेही ऐ। उनें सरबंधत अधिकारिएं गी सलाह दित्ती जे ओह् ऑटो अपील आह्ली सुविधा गी सर्विस प्लस आह्ले मंच कन्नै जोड़ने आह्ली प्रक्रिया च होर तेजी आह्नन। उनें अगले हफ्ते तगर इस पोर्टल पर घट्टोघट्ट 100 सेवाएं गी आह्नने ते अगले म्हीने दी 15 तरीक तगर होरनें सब्भनें जरूरी सेवाएं गी ऑटो अपील आह्ली प्रणाली तैह्त आह्नने लेई बी आखेआ ऐ। सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू पासेआ कल ब्रिगेडियर राजिंदर सिंह ऑडिटोरियम च लैक्चर आह्ली श्रृंखला दी मेजबानी कीती गेई, जेह्दा विशे सार हा G20 University Connect, Engaging Young Minds। Lecture आह्ली श्रृंखला दा आयोजन विकासशील मुल्खें सरबंधी शोध ते सूचना प्रणाली, आरआईएस, दे सैह्योग कन्नै कीता गेदा हा। इस कार्यक्रम च मन्ने परमन्ने दे शोधकर्ताएं ते मुल्ख भरै थमां आए दे राजनयिकें हिस्सा लैता। कार्यक्रम दी शुरुआत सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू दे वाइस चांसलर प्रोफेसर संजीव जैन हुंदे भाषण कन्नै होई। इस कार्यक्रम दा मकसद नौजवान विद्यार्थिएं गी जी20 सम्मेलन ते 2023 ब'रे दरान भारत पासेआ कीती जा'रदी जी20 दी प्रधानता बारै जागरूक बनाना हा। एह्दे अलावा विद्यार्थिएं गी इब्बी दस्सेआ गेआ जे इस सम्मेलन दा उंदे आस्तै केह् म्हत्तव ऐ। खरी मती गिनतरी च यूनिवर्सिटी दे विद्यार्थिएं इस कार्यक्रमै च हिस्सा लैता। पशुपालन ते डेयरी सरबंधी मैह्कमे पासेआ जम्मू कश्मीर सरकार दे राई-बाई उत्पादन मैह्कमे दे सैह्योग कन्नै अज्ज श्रीनगर, जम्मू ते कश्मीर च दुद्धै सरबंधी कुल संसारी ध्याड़ा मनाया जा'रदा ऐ। इस कार्यक्रम दौरान दौनें मैह्कमें पासेआ सांझे तौरा पर पशुपालन ते डेयरी सरबंधी सैक्टर लेई द'ऊं दिनें दी इक बैठक दा बी सरिस्ता कीता जाग। दुद्धै सरबंधी कुल संसारी ध्याड़ा दुद्ध दे पोशक तत्वें ते एह्दे फायदें बारै जागरूकता पैदा करने दा बड़ा बधिया मौका उपलब्ध करोआंदा ऐ। एह्दे अलावा एह् ध्याड़ा डेयरी सैक्टर कन्नै जुड़े दे करसानें, उपभोक्ताएं ते होरनें सरबंधत धड़ें दे योगदानें गी मानता बी दिंदा ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। 2022-23 आह्ले माली ब'रे दी चौथी तिमाही च भारत दा सकल घरेलू उत्पाद मेद कोला मता 7.2 प्रतिशत दर्ज कीता गेआ। केंद्र ने जम्मू कश्मीर च सभनें लेई मकान उपलब्ध करोआने लेई प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना तैह्त 1,99,000 बाद्धू मकानें दे निर्माण दी मंजूरी देई दित्ती ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र दे इस फैसले कन्नै जम्मू कश्मीर दे लक्खां बद्दे लोकें दे अपने मकान दे सुखने गी मूर्त रूप हासल होग। ते सांबा सैक्टर च बीएसएफ ने अज्ज बडलै इक घुसपैठिए गी मारी मुकाया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।